स्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी ते नमस्ते गरुडारूढे पोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी ते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवि महालक्ष्मीनमोऽस्तु ते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मीनमोऽस्तु ते आद्यन्तरहिते आदिशक्ति आदिशक्तिमहेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्तिमहोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते पद्मासन स्थिते देवी पर ब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता हा, महालक्ष्मी नमोस्तुते ते श्वेतांबरधरे देवी नानालंकार भूषिते जगस्थिते जगन्माता हा, महालक्ष्मी नमोस्तुते महा लक्ष्मीष्ठकं स्तोत्रम् यह पढ़े भक्तिमाने रहा सर्वसिद्धि महाप्राप्नोति राज्यम् प्राप्नोति सर्वदा एकाकाले पठेन्नित्यम् महा पापाविनाशनम् द्विकालम् यह पठेन्नित्यम् धनधान्यसमन्विता త్రికాళం య పటేన్ నిత్యం మహాశత్రు వినాశనం మహాలక్ష్మీర్ భవేన్ నిత్యం ప్రసన్నా వరదా శుభ శ్రీ మహాలక్ష్మి అష్టక స్తోత్రం సంపూర్ణం ఓం శ్రీ మాత్రే నమ వీడియో మీకు నచ్చితే లైక్ చేసి షేర్ చేయండి ఇలాంటి మరిన్ని వీడియోల కోసం ఈ ఛానల్ ని సబ్స్క్రైబ్ చేయండి వీడియోపై మీ అభిప్రాయాన్ని కామెంట్ సెక్షన్లో తెలియజేయండి